हवा प्रभु को टिके छुईबा प्रभु को रहस्य माने रथ दौड़ी को धरिबा रथ दौड़ी को धरी जाता किए जीवन रथ दौड़ी को धरी जाता किए जीवन रथ जय जगन्नाथ एवं ब्रह्म ताल देज धीरे धीरे आगे गति कर जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेव जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेव यही मानने राजी नुहति तेणु जय जगन्नाथ जय श्री बलदेव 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 जय बलियार भुज एवं रथ धीरे धीरे दुई हाथ आगू को आसी जय जगन्नाथ जय श्री बलदेव जय जगन्नाथ जय श्री बलदेव रथ धीरे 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 आग को गति करुच्ची सते जेपरी लगुच पद्म फूल सदृश प्रभुंर ये जो ब्रह्म ताल ध्वज पद्म फूल जेपरी समुद्र नदी में भासी जाए सेहीपरि पद्म फूल आज खेली खेली जाऊँगी पद्म फूल एक घूर्णयन मान गति करुच्ची रथ एत सुंदर भाव में दर्शन जेपरी आमर लोकारण्य मुख मुंड मानकर जो समुद्र होती भक्त मान जो समुद्र होती से समुद्र भक्त समुद्र भितर आज ब्रह्म तालध्वज प्रथम करी किछि समय किछि बाट गति करछि मात्र दुई हाथे जाइछि एवं निर्देश बाबुक निर्देश रथ रही जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेव जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेव जेपरी भक्त मानकर भक्ति को आउरी दुई गुण करने सेवायत पंडा सेवायत माने नड़िया को खंड खंड करी पकाउछन्ति प्रसाद रूप में बहुत आनंदर सहित भक्त माने ताकू डेईकी धरुक चेष्टा करुचंती आहा कि सुंदर मनोरम दृश्य आहा कि सुंदर दृश्य आज लोकारण्य एते एते मस्तिष्क भितरे मनुष्य भितरे आज मनुष्यता भितरे भक्तिर भावना भितरे प्रभुंकर यही जो रथ यात्रा यही जो भक्त मानकर प्रभु को भिड़ी नबार जो दृश्य आहा कि सुंदर मनोरम आहा कि सुंदर दृश्य से मणि विग्रह कांचन स्वरूप से बलियार भुज महाबाहु जहाँ दर्शन करने कोटि कोटि जन्म तुषार्थ नयन रे चाही थाए भक्त किंतु से भक्त भक्ति भक्तर अंत घटाई प्रभु यही मनीष जन्म रे मध्य देदेले समस्त को दर्शन मनीष जन्म पाई धन्य होईछि ये कली जुग रे ये कलीर कराल समय रे जेते बेले पापर भार बढ़ी जाइछि सेते बेले यही पाप को मोचन करने सबु सबू पाप मुक्त करने प्रभु घोष यात्रा करिसंती प्रभु ओल्लाई आसुचंती बड़दाण्ड को आज इच्छापुर वही बड़दाण्ड जोठारे माँ तुलसी इच्छा पूर्ण होता जोठारे प्रभु बलदेव समस्त इच्छा पूर्ण करती से इच्छापुर बड़दाण्ड रे आज ब्रह्म तालध्वज किछि बाट आसी एवं रही जाइछि एवं भक्त माने चेष्टा करुचंती किपरि सुरुखुर रे प्रभुंकर यही ब्रह्म तालध्वज रथ को आगो को नेबे एवं समस्ते एकाकार है जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेव जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेव बाबुकर निर्देश रे रथर रज्जु को एबे बाम आड़ को नवा निर्देश आसी तेणु भक्त माने बाम आड़ को कड़ौचंती रथर रज्जु को आउ डाण पटरे डाण पटर रज्जु को बाम आड़ को नेउचंती एवं बाम पटर रज्जु को एबे धीरे धीरे खाली करिसंती एही पटरु टाणिले रथ आउ टिके आगो को जीव जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेव आमे जहा कले भी से ही जानिसंती तार गति से किपरि गति करिवे से किपरि जीवे कारण से इच्छामय जे आहे इच्छामय इच्छा रे तुमरी सारा विश्व चले तेणु तुमर इच्छा रे ये सारा विश्व चलुची जेते बेले ताले ये रथ ये मनीष तांको भीतर थिबा समस्त शक्ति आपण इच्छा रे ही चले
ତେଣୁ ଆପଣ ଇଚ୍ଛାମୟ এই ইচ্ছাକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରୁଥିବାରୁ এই ଇଚ୍ଛାପୁରର ବଡ଼ ଦାଣ୍ଡ, এই ଇଚ୍ଛାପୁରର ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ଆଜି ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁକ୍ତି ଲାଭ କରିବା ପାଇଁ, ସମସ୍ତଙ୍କର ମୁକ୍ତ କରିବା ପାଇଁ, ପାପ ଆଖିକୁ ପବିତ୍ର କରିବା ପାଇଁ ଆପଣ ଯେଉଁ ଘୋଷଯାତ୍ରା କରୁଛନ୍ତି, ଆପଣ ଯେଉଁ ବ୍ରହ୍ମ ତାଳଧ୍ୱଜରେ ଆରୂଢ଼ ହେଇ ଭାଇ ଭଉଣୀକୁ ନେଇ ଆଗକୁ ଯାଉଛନ୍ତି ଏବଂ କହିଦେଉଛନ୍ତି, ରେ ମନୁଷ୍ୟ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ପାପ ତାପ ରାଗ କ୍ରୋଧ ହିଂସା ମୋହକୁ ତ୍ୟାଗ କରିଦେ, ଆଗକୁ ବଢ଼, ଆଗକୁ ଯା, ସମସ୍ତ ସହିତ ମିଶିଯା, ଜାତି ବର୍ଣ୍ଣ ନିର୍ବିଶେଷରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସେ ସମାନ ଭାବରେ ଏଭଳି ସାମନ୍ତ ଏ ଦୁନିଆରେ କେବେ ଦେଖିଛନ୍ତି? ଏମନ୍ତ ସାମନ୍ତ ଯେ ଆମେ କେବେ ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି? ଆଜି ଯାହା ପାଖରେ ପଇସା ହେଇଗଲା, ଯାହା ପାଖରେ ଅର୍ଥ ଆସିଗଲା, ସେ ସ୍ୱାର୍ଥର ମୋହରେ ବନ୍ଦୀ ହେଇଯାଉଛି। କିନ୍ତୁ ଏତେ ବଡ଼ ଠାକୁର ଯିଏ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ବଡ଼ ଭାଇ, ସେ ମଧ୍ୟ ଆଜି ଖୋଲା ହାତରେ ଖୋଲା ମନ୍ଦିର ଛାଡ଼ି ଦେଇ ଆଜି ରଥରେ ବୁଲିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ ପାବନ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁକ୍ତି କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ। ତେଣୁ ହେ ପ୍ରଭୁ ଜଗ ଜନ ହିତକାରୀ ଦଶ ଅବତାର ଧରି, ତେଣୁ ଜଗତର ହିତ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ଯେଉଁ 10 ଅବତାର ହେଇଥିଲେ, ବେଦାନୁ ଧରତେ ଜଗନ୍ନି ବହତେ ଭୂଗୋଲ ମୁଦ୍ବିବ୍ରତେ ଦୈତ୍ୟଂ ଧାରୟତେ ବଲିଂ ଛଲୟତେ କ୍ଷେତ୍ରଂ କ୍ଷେମଂ କୁର୍ବତେ ପୁଲସ୍ତଂ ଜାୟତେ ଫଲଂ କଲୟତେ କାରୁଣ୍ୟ ମାତନ୍ନତେ ଲେଛାନ୍ ମୂର୍ଚ୍ଛୟତେ ଦଶାକୃତି କୃତେ ଶ୍ରୀ କୃଷ୍ଣାୟ ବୟଂ ନମ। ଏ 10 ଅବତାର କାହିଁକି ଆପଣଙ୍କର? ଏ 10 ଅବତାର ଏଇଥିପାଇଁ ଭକ୍ତଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ। କାହିଁକି ନା ଯଦି ଭକ୍ତ ଉଦ୍ଧାର ପାଇଁ ତୁମେ ନ ଆସିବ, ତାହେଲେ ଆପଣ ଭକ୍ତ ବାନ୍ଧବ କିପରି ହେବେ? ଆପଣଙ୍କୁ ଭକ୍ତ କାହିଁକି ବା ଡାକିବ? ଯେତେବେଳେ ଭକ୍ତ ଡାକିଛି ଆପଣ ଶୁଣିଛନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ଭକ୍ତ ଆପଣଙ୍କୁ ଡାକୁଛି। ଯଦି ଭକ୍ତଙ୍କର ଡାକ ଆପଣ ନ ଶୁଣିଥାନ୍ତେ, ତାହେଲେ ଏବେ ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଦାଉକ ଖାଲି ବାଡ଼ି ଉଠେଇଲେ ହୋ ଭଗତେ ହୋ କହି ସମସ୍ତେ ଦୁଇ ହାତ ଟେକି ଦେଉଛନ୍ତି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ। ଆପଣଙ୍କର ହାତ ନାହିଁ, ଏହା ପୂର୍ବରୁ କୁହାଯାଉଥିଲା ହାତ ନାହିଁ କିନ୍ତୁ ବରଦା ହସ୍ତ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଦୁଇ ହାତ ଟେକି ଆପଣ ମୁକ୍ତିର ମାର୍ଗ ଦେଖେଇଛନ୍ତି, ମୁକ୍ତି କରିଦେଉଛନ୍ତି ଦୁଇ ହାତରେ ଏବଂ ରଥର ରଜୁ ଧରି ମଧ୍ୟ ଆପଣ ଟାଣୁଛନ୍ତି। ଏପଟରେ ଭକ୍ତ ହୋଇ ତାଙ୍କ ହସ୍ତରେ ଆପଣ ରଥକୁ ଟାଣି ନେଉଛନ୍ତି। ଏବେ ଭକ୍ତର ଭକ୍ତି ସବୁ କିଛିକୁ ଏକାକାର କରିଦେଉଛନ୍ତି। ଧନ୍ୟ ଆପଣ, ଧନ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଲୀଳା, ଆପଣ ଲୀଳାମୟ, ଆପଣ କୋଟି କୈବଲ୍ୟ ନାଥ, ହେ ଲୀଳାଦ୍ରି ବିହାରୀ, ହେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ, हे मणिकांचन विग्रह सिद्ध बलदेव जीव, आपणकर कोटि कोटि प्रणाम, आपणको अनंत कोटि प्रणाम। कोटि कोटि भक्तंकर हृदय विराजमान करुथिबारु आपणको आहुरी अनंत कोटि प्रणाम। जय जगन्नाथ, जय सिद्ध बलदेव जीव, जय जगन्नाथ, जय सिद्ध बलदेव जीव, जय जगन्नाथ, जय सिद्ध बलदेव जीव। धन्य ही जाउची आज ये पाप नयन, ए पाप नेत्र रे थरे देखिबी कि मोहबाहु, ए पापी नेत्र रे थरे देखिबी कि महाबाहु। रथरे देखिकी, रथरे देखिकी ए जीवन जाऊ, ए पाप नेत्र रे देखिबी कि महाबाहु, ए पाप नेत्र रे देखिबी कि महाबाहु। चतुर्धा मूरति, चतुर्धा मूरति देखिबी मुक्ति, रथर उपरे दर्शन हेउ, रथर उपरे दर्शन हेउ, हे महाबाहु, हे बलियार भुज, हे महाबाहु बलियार भुज। रेवती रमण हल मुसल धारण, रेवती रमण हल मुसल धारण। तेणु हे प्रभु आपण 10 अवतार भितर आसुची जे कि जेतेबेले आपण हलधर रूप धारण करिसंती, सेही हलधर रूप रे जेतेबेले आपण आसीचंती तालबण को धेनुकासुर को वध करिसंती, सेही समय रे देवता माने ये रथ प्रदान करथिले। तेणु ये रथर नाम होची तालध्वज रथ। तालबण रे
ତାଳର ଚିହ୍ନ ଲାଗିଥିବାରୁ ଏ ରଥର ନାଁ ହେଇଯାଇଥିଲା ତାଳଧ୍ୱଜ। ଏହି ବ୍ରହ୍ମ ତାଳଧ୍ୱଜ ଏ ଗୁପ୍ତ କ୍ଷେତ୍ର ଆଜ୍ଞା। ଏଠି ବିଗ୍ରହ ଦାରୁ ବ୍ରହ୍ମ ନୁହେଁ, ଏଠି ବିଗ୍ରହ ମଣି ବିଗ୍ରହ। ଏଠି ବିଗ୍ରହ ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଏ ନାହିଁ ଆଜ୍ଞା। ଅନ୍ୟ ଜାଗାରେ ବିଗ୍ରହ ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଏ, ଏଠି ସର୍ବଦା ସେଇ ମଣି କାଞ୍ଚନ ବିଗ୍ରହରେ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ମହିମା ତୁମର ନାହିଁ ଅନ୍ତ ପ୍ରଭୁ, ମହିମା ତୁମର ନାହିଁ ଅନ୍ତ ପ୍ରଭୁ, ହେ ଅନନ୍ତ ମହାବାହୁ, ହେ ଅନନ୍ତ ମହାବାହୁ, ହେ ଅନନ୍ତ ମହାବାହୁ, ହେ ଅନନ୍ତ ମହାବାହୁ। କରୁଣା ସାଗର ହେ ଦୀନବନ୍ଧୁ, କରୁଣା ସାଗର हे दीनबंधु, प्रभु कृपा सिंधु, प्रभु कृपा सिंधु, प्रभु कृपा सिंधु, प्रभु कृपा सिंधु। धीरे धीरे लोकारण्य आहुरी आहुरी बढ़ी जाइछि। आउ स्वल्प समय मध्यरे आमे गंतव्य स्थल रे पहुंची जीवु। आउ 2-3 हाथ प्रभु जीवे आगको। पुणी आसंता काली से आनंदर सहित उत्साह सहित पुणी रथ यात्रा हेब, घोष यात्रा माउसी मां मंदिर पर्यंत। तेणु समस्त भक्त माने पुणी आसिबे। समस्तंकर इच्छा किपरि माउसी मां मंदिर पाखक प्रभु को नेबे एवं समस्त प्रशासन ठारू आरंभ करी समस्त सेवायत माने प्रभुंकर एही लीला को केवल उपभोग न निजर जीवन रे यथार्थ करिवा पाई, जीवन को यथार्थ करिवा पाई, ये मनुष्य शरीर को सार्थक करिवा पाई, जो मानव जन्म को दुर्लभ मनुष्य देहनांग देहनांग क्षणभंगुर यत्र भी दुर्लभ भगवत प्रिय दर्शनम। ये दुर्लभ मनुष्य शरीर रे जेते बेले आमे प्रभुंकर दर्शन करिवा पाई चेष्टा करूछथि, दुर्लभ मनुष्य शरीर, ये शरीर अरे पशु शरीर ठार उन्नत शरीर मनुष्य शरीर। कारण से दुर्लभ मनुष्य शरीर देह ना क्षणभंगुर, यही देह बेसी समय नुहे क्षणभंगुर हो पारे। कार केतबेले जीवन जे रंगमंच, ए रंगमंच रे कार केतबेले अभिनय सरी जीव, किंतु जदि जगा दर्शन करिछि, प्रभु बलदेवंकर दर्शन करिछि, जदि से चतुर्धा मूर्तिंकर दर्शन करिछि, ताहले सुनिश्चित ये पाप शरीर से मुक्ति लाभ करिब। तेणु देहना क्षणभंगुरे क्षणभंगुर देहरे यत्र भी दुर्लभ भगवत प्रिय दर्शनम। जदि ताठर आहुरी उन्नत जे भगवतंकर दर्शन करिब, जे ईश्वरकर दर्शन करिब। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। जेतेबेले प्रभुंकर श्रीराम अवतार हेइथिला, सेतेबेले भाई लक्ष्मण रूप रे आपण आसीथिले प्रभु। से सनाग होई मध्य आपण जो लीला करिथिले, आपणकर से लीला को सम्मान जनाई प्रभु जगतर नाथ जगन्नाथ जी बड़ भाई श्रीराम होइथिले, कहिले जे ये जन्म रे तुमे सान भाई हेइछ, आर जन्म रे मु तुमको बड़ भाई करिवि। एवं द्वापर जुग रे प्रभु आपण को बड़ भाई रूप रे बलदेव रूप रे स्वीकार कले एवं निजे सान भाई बलिया जगन्नाथ ही गले, जगतर नाथ जगन्नाथ। एवं आपण बड़ भाई बड़ देवा पाई बलदेव हो गले, आपण बड़ देवे, आपण बड़ देले ही ये जीव जगत चलिबो। कारण बिना बलरे ज्ञान आउ शक्ति ये सब किछि शरीर किछि काम करिबो नाही। तेणु आपण बड़ देव, आपण बड़ देव, आपण बड़ शांत, आपण पाखरे गुहारी करंती समस्ते। जेतेबेले आपण खुशी ही जानती, जगा मते खुशी ही जानती। तेणु आगरे आपणक रथ जाए, मझिरे माँ सुभद्रांकर एवं पछरे जगतर नाथ जगन्नाथंकर रथ जाए। एवं नंदी घोष देवदलन तालध्वज
ଏହିପରି ଭାବରେ ରଥ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଗଡ଼ି ଯାଏ ସମସ୍ତ ପାପୀ ମାନଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ, ସମସ୍ତ ପାପକୁ ମୁକ୍ତି କରିବା ପାଇଁ। ସେଇ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ବଳିଆର ଭୁଜ ବଡ଼ ଭାଇ ବଳିଆ ସାଆନ୍ତ ମା ସୁଭଦ୍ରା ଆଜି ପବିତ୍ର ଘୋଷଯାତ୍ରାରେ ପୁରୀ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ସାରା ବିଶ୍ୱରେ ଆଜି ପ୍ରକମ୍ପିତ ହେଇଯାଉଛି ଈଶ୍ୱରଙ୍କ ନାମରେ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ଗୁଣଗାନରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବଜୀଉ। ଏହି ପବିତ୍ର ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ନେଇ ଯାହାକୁ ମୁନି ଋଷି ମାନେ ଜପ କରୁଛନ୍ତି, ଏ କଳିରେ କଳି ଧୌତ ମଣିଷ ଯେତେବେଳେ କଳିର ପ୍ରଭାବରେ ମଣିଷ ନିଜକୁ ବିଷାକ୍ତ କରିଦେଇଛି, ନିଜର ମାନସିକ ତନ୍ତ୍ରୀକୁ ହରାଇ ବସିଛି, ସେତେବେଳେ କେବଳ ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୁଣଗାନ ଏବଂ ପ୍ରଭୁଙ୍କର ରଥଯାତ୍ରା ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ସମସ୍ତ ଗୁଣକୀର୍ତ୍ତନକୁ ପାଥେୟ କରିକି ଏ କଳି ଯୁଗରୁ କେବଳ ମୁକ୍ତିର ମାର୍ଗ ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ। ଯତ୍ ହରି କୀର୍ତ୍ତନାଥ, ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହରିଙ୍କର କୀର୍ତ୍ତନ ଅଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଭାଗବତରେ ମଧ୍ୟ ସେଇ କଥା ସୁନ୍ଦର ଭାବରେ କହିଲେ, ଅଚ୍ୟୁତମ୍ କେଶବଂ ନାମ ଭେଷଜଂ ନଶ୍ୟନ୍ତି ସର୍ବ ରୋଗାଣି ସତ୍ୟଂ ସତ୍ୟଂ ବଦାମ୍ୟହଂ। ଅଚ୍ୟୁତ କେଶବ ଏହିପରି ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ନେଲେ ସମସ୍ତ ପାପ ତାପରୁ ଧୋଇଯାଏ। ଅଚ୍ୟୁତ କେଶବଂ ନାମ ଭେଷଜଂ ନଶ୍ୟନ୍ତି ସର୍ବ ରୋଗାଣି ସତ୍ୟ ସତ୍ୟ ବଦାମ୍ୟହଂ। ତେଣୁ ସେ ଅଚ୍ୟୁତ କେଶବଙ୍କର ନାମ ଗୁଣ ଗାନ କରି ଆମେ ସମସ୍ତେ ମୁକ୍ତି ମାର୍ଗକୁ ଯିବା। ତେଣୁ ନାମ ହିଁ ସାର, କଳି ଯୁଗରେ କେବଳ ନାମ ହିଁ ସାର। ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମଧ୍ୟ ସେଇ କଥା କହିଲେ, ହରେ ରାମ କୃଷ୍ଣ ଶ୍ୟାମ ପରାରମା କାମ ଦାମ ନନ୍ଦ କନ୍ଦ ଦୀନ ଧର୍ମ ସାଧୁ ମଧୁ ନାମ ବ୍ରହ୍ମ। ହରେ ରାମ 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 ହରେ ହରେ, ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ ହରେ। କଲତ ମହାମନ୍ତ୍ର ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ, ଏହି ନାମ ନେଇ ମଣିଷ ଜୀବାତ୍ମା ମୁକ୍ତି ଲାଭ କରେ, ଏହି ନାମ ନେଇ ଜୀବାତ୍ମା ମୁକ୍ତି ଲାଭ କରେ। ଆଜି କୋଟି କୋଟି ଭକ୍ତ ମାନେ ନାମ ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୁଣଗାନ ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କର ରଥକୁ ଭିଡ଼ି ନେଉଛନ୍ତି ଆଗକୁ ମୁକ୍ତିର ମାର୍ଗ ଦେଖିବା ପାଇଁ, ମୁକ୍ତିର ସ୍ୱାଦ ନେବା ପାଇଁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବଜୀଉ। କି ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ! ଯଦି ଆପଣ ଖାଲି ଚକ୍ଷୁରେ ନ ଦେଖିବେ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ରଖାଯାଇଛି। ଆପଣ ତୁଳସୀ ଟିଭି ଏବଂ ବଳଦେବଜୀ ମିଡିଆ ଦ୍ୱାରା ଲାଇଭ୍ ଦେଖିପାରୁଛନ୍ତି। ଚଳନ୍ତି ବା ଜୀବନ୍ତ ଛବି ଆମେ ସିଧା ପ୍ରସାରଣ କରୁଛୁ ଏବଂ ତା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ଆହୁରି ରଙ୍ଗାୟିତ କରିବା ପାଇଁ ମଝିରେ ମଝିରେ ମୁଁ କିଛି ଭକ୍ତି ରସାତ୍ମକ କଥା ମଧ୍ୟ କହୁଛି। ତେଣୁ ଶ୍ରବଣ ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦର୍ଶନ, ଉଭୟ ଶ୍ରବଣ ଦର୍ଶନମ। ଏହିପରି ଯେଉଁ ନବଦା ଭକ୍ତି ଅଛି ଆମର ଭାଗବତରେ କୁହାଯାଇଛି 9 ପ୍ରକାର ଭକ୍ତି। ଏହି 9 ପ୍ରକାର ଭକ୍ତି ଭିତରେ ଶ୍ରବଣ, ଦର୍ଶନ, ସ୍ପର୍ଶ, କୀର୍ତ୍ତନ ଆଦି ଯେଉଁ ପ୍ରକାର 9 ପ୍ରକାର ଦାସ୍ୟ, ଏଇ ଯେଉଁ 9 ପ୍ରକାର ଭକ୍ତି ଭିତରେ ଏଠି କିନ୍ତୁ ସବୁ ପ୍ରକାର ଭକ୍ତି ହେଇଯାଉଛି। ଏଠି ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୁଣଗାନ କରି ହେଉଛି, ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ନାଚି ହେଉଛି, ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ କାନ୍ଦି ହେଉଛି, ପ୍ରଭୁଙ୍କର ରଥ ଟାଣି ହେଉଛି, ମଜା ବି ନେଇ ହେଉଛି। ତେଣୁ ଯେ ପ୍ରକାର ଯେଉଁ ଭକ୍ତ ଆସନ୍ତୁ ନା କାହିଁକି ନବଦା ଭକ୍ତି ଭିତରେ ନବଦା ଭକ୍ତିର ରସ ଏଠି ଆରାମରେ ଝୁଲି ରହୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଏବେ ରଥକୁ ମୋଡ଼ କରିବା ପାଇଁ ବା ବାମ ଆଡ଼କୁ ନେବା ପାଇଁ ଆମେ ବାମ ରସି ବା ବାମ ରଜୁକୁ ଭିଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ଏବେ ଡାହାଣ ପଟ ରଜୁକୁ ଛାଡ଼ି ଦିଆଯାଇଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବଜୀଉ। ଭକ୍ତମାନେ ଖାଲି ଯେପରି ଏପଟରୁ ସେପଟ, ସେପଟରୁ ଏପଟ ଏହିପରି ଭାବରେ ହେଉଛନ୍ତି ଏବଂ କହୁଛନ୍ତି, ହେ ବଳିଆର ଭୁଜ, ହେ ବଡ଼ ସାଆନ୍ତ, ଆପଣ କାହିଁକି ଏପରି ଲୀଳା କରୁଛନ୍ତି? ଭଲ ସୁରୁଖୁରୁରେ ତ ଆପଣ ବର୍ଷା ଟିକେ କମେଇ ଦେଇଥିଲେ, ଆମେ ପହଣ୍ଡି କରିଦେଲୁ। ଆପଣ ସୁରୁଖୁରୁରେ ଯେବେ କି ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ପୁରୀରେ ଆପଣ ବଡ଼ ଲୀଳା କରିଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଆଣ୍ଠେଇ ପାଣି ପେଇ ଦେଇଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏଠି ଆପଣଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଆମେ ଦୁର୍ବଳ, ଆମେ ସବଳ ନହୁ, ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଆମେ ମାନେ ନିମ୍ନ। ତେଣୁ ଆପଣ ଦୟା କରିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ମହାନତା ଗୁଣରୁ, ଆପଣଙ୍କର ଏହି ମହାନତା ଭିତରେ ଆପଣଙ୍କୁ ଆମକୁ ସାହାଯ୍ୟ କରିଛନ୍ତି। ଆରାମରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ପହଣ୍ଡି ସମ୍ପନ୍ନ ହେଇଛି ଏବଂ ପହଣ୍ଡି ପରେ ପରେ ପୁଷ୍ପବୃଷ୍ଟି ଭାବରେ ଇନ୍ଦ୍ର ପୁଣି ବର୍ଷା କରିଛି ଏବଂ ବର୍ଷା କରି ସାରିଲା ପରେ ପୁଣି ଛାଡ଼ି ଯାଇଛି ଏବଂ କହୁଛି ଯେ ତୁମେ ଆରାମରେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ନେଇଯାଅ ରଥକୁ କିଛି ବାଟ ଆଗକୁ।
तेणु किछि बाट आगो को नवा पई आमे चेष्टा करूतिला बेले किछि बाट नवा पई भक्त माने चेष्टा करूतिला बेले प्रभु आपण ए कि लीला करूचंती आपण काहे कि डाण बाम बेले खेलुचंती आपण भलो खेलुवाळ आमे जानिछु आपणकर खेलर अंत नाही तेणु ये क्षेत्र ना हूँ गुप्त क्षेत्र ये क्षेत्र ना हूँ तुलसी क्षेत्र ये तुलसी क्षेत्र बा गुप्त सबकि गुप्त एटी भक्ति गुप्त ज्ञान गुप्त एटी थरे काल आसी बसीगले विराट विराट ज्ञानी मानकर ज्ञान हजि जाए एटी ज्ञानी मानकर ज्ञान हजि जाए कथा कहूथिबा चातुर्य मानकर चातुर्य हजि जाए एटी समते बाटमणा ही जाती एटी किछि कोने आमे भल भाबरे जानिछु जेतिकी बा आम भितरे ज्ञान अछि ताहा होछि तुच्छ आमे पिला भली जेमिति पिला कळी करंती पिला माने जीवन चिंता करंती टिके चिलेई दवा पई ये करिया पई सेही भली भाबरे आमे चिलेई दउछु किंतु आपनकर गुणगान करिया पई आमे असमर्थ तेणु जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू एही भाबरे देखंतु केते सुंदर भाबरे भक्त मानकर लक्ष लक्ष भक्त मानकर मुंड माळ केवल इच्छापुर बड़दाण्ड रे वर्तमान दर्शयमान होती दंडायमान भक्त मानकर ए जो भक्तिर तरंग बादल छाई जाइछि भक्तिर बादल आकाश रे वर्तमान संध्या समय भली बादल ढांकी देइछि आउ अपेक्षा करिबा नाही एबे आउ स्वल्प समय मध्य रे आमे आगो को जीवा एबे आउ एक रसी बा रज्जु बंधा होउछि जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू भक्त माने धीरे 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 पाखे आसुचंती भक्त माने आउ नीरव रहिबा को चेष्टा करूनाती भक्त माने चाहुचंती किपरि आमे प्रभु को आगु को नै जीवु जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू जेते बेले भक्त कांत कवि लक्ष्मीकांत महापात्र जेते शेष समय आसी जाइछि तांकर सेते बेले से कांथरे लिखि देइछंती जे हे प्रभु एवं कहिछंती सबुथिरु वंचित करी केउ जसवाना उड़ाइबो हे सबुथिरु वंचित करी केउ जसवाना उड़ाइबो हे जहा देइथिलो सबु त नेलणी जहा देइथिलो सबु त नेलणी आउ किस प्रभु छड़ाइबो हे सबुथिरु वंचित करी केउ जसवाना उड़ाइबो हे कारण आपण जहा देइछंती सबु त छड़ाई नेउछंती ताले आउ केउ जसवाना आपण उड़ाइबे एपरि भाबरे ये करी आपण बड़ शांत आमे जेतेबेले जगांग पाखरु हारी जाऊ जगांग पाखरु आमे निराश हो जाऊ सेतेबेले आपणक पाखरे शरण नौ कारण आपण ही एकमात्र जगा को बुझेई पारिबे आपण को डरंती समस्ते आपण बड़ शांत तेणु आमे गर्व करू आपण को नहीं कारण आमे बड़ शांत तुलसी क्षेत्र में जन्म ग्रहण करिछु आमे धन्य आम जीवन धन्य यही तुलसी क्षेत्र में आमे जन्म ग्रहण करितिबारु आमे निजको धन्य मने करूछु कारण आमे बड़ भाई सहर रे अछु बड़ भाई क्षेत्र में जन्म ग्रहण करिछु तुलसी क्षेत्र में जन्म ग्रहण करिछु एबे भिड़ी धरिछंती रसी को आउ स्वल्प समय मध्य अपेक्षा करिछंती धावकंकर निर्देश रे रथ आगो को जीव एवं पुलिस प्रशासन ठारू आरंभ करी समस्त प्रशासनिक अधिकारी समस्त सहयोगी बंधु एवं बलदेव सेना ठारू आरंभ करी बजरंग दल सेना ठारू आरंभ करी समस्त सेवाधारी भाई माने आज यही पवित्र रथ यात्रा रे निजको समर्पी देइछंती एवं निजको धन्य माने करुचंती समस्त को साधुवाद अशेष अशेष साधुवाद ये भल पाइबा प्रभु को भल पाइबा आम जाति को भल पाइबा आम कीर्ति को भल पाइबा आम अस्मिता को भल पाइबा आम ओडिया चालीचलनी को भल पाइबा से जो भल पाइबा को प्रणाम कोटि कोटि प्रणाम तेणु जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेव देखुंट ये राग क्रोध हिंसा किसी ना समस्ते ये भक्त जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेव जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेव एवं पवित्र रथ उपरे नना माने सुंदर भाव में नड़िया भंजन करुँच नारिकेल भंजन होउछि प्रभुंकर अति प्रिय
ନଡ଼ିଆ କାହିଁକି ନା ଆପଣ ଶୁଣିଥିବେ ଯେତେବେଳେ ଦାସିଆ ବାଉରୀ ନଡ଼ିଆ ଦେଇଥିଲା ସେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ନିଜେ ସେ ନିଜ ସ୍ୱହସ୍ତରେ ନେଇ ଯାଇଥିଲେ ଏବଂ ପ୍ରଭୁ ସେଇଠି ଦେଖେଇ ଦେଇଥିଲେ ଯେ ଭକ୍ତି ପାଖରେ ମୁଁ ହାରିଯାଏ। ଯେଉଁଠାରେ ଭକ୍ତି ଅଛି ସେଇଠାରେ ଶକ୍ତି ଅଛି, ଆଉ ଯେଉଁଠାରେ ଭକ୍ତି ନାହିଁ ସେଠି ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ହିଁ ଯାଇଛନ୍ତି ହସ୍ତିନାପୁରକୁ, ସେତେବେଳେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆସି କହିଛି ପ୍ରଭୁ ଆସନ୍ତୁ ଆପଣ ମୋ ଘରେ ଭୋଜନ କରିବେ, ଆସନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ମୋ ଘରେ ଭୋଜନ କରିବେ। ସେହି ସମୟରେ ପ୍ରଭୁ କହିଛନ୍ତି ଯେ ପାଗଳ ମୁଁ ମାତ୍ର ଦୁଇ ଜାଗାରେ ଭୋଜନ କରେ, ଦୁଇ ସମୟରେ ମୁଁ ଭୋଜନ କରେ। ପ୍ରଥମ ମୋତେ ଭୋକ ହେଉଥିବ ମୁଁ ମାଗିକି ଖାଇବି, ଦ୍ୱିତୀୟ ଯିଏ ମୋର ଭକ୍ତ ହେଇଥିବ ମୁଁ ତା ଘରେ ଖାଇବି। ନା ତ ତୁ ମୋର ଭକ୍ତ ନା ତ ମୋତେ ଭୋକ ହଉଛି। ସେଇ ଭଗବାନ ଯେତେବେଳେ ଆଗକୁ ଯାଉଛନ୍ତି ଯାଇ ବିଦୁର ଘରେ କହୁଛନ୍ତି ବିଦୁର ସ୍ତ୍ରୀକୁ କାକି ମୋତେ ଭୋକ ଲାଗିଲାଣି, ଏବଂ ବିଦୁର ସ୍ତ୍ରୀ କଦଳୀ ଚୋପା ଦଉଛି, ସେଠି ଭଗବାନ କଦଳୀ ଚୋପା ଖାଉଛନ୍ତି, କଦଳୀକୁ ପକଉଛନ୍ତି। କାହିଁକି? ଭକ୍ତରେ ଖାଇଲା ଖମ୍ବକୁ ଖମ୍ବ ହେଲ ବାର। ତେଣୁ ଭକ୍ତ ଯେତେବେଳେ ଖମ୍ବକୁ ଦେଖେଇଛି ଧ୍ରୁବ ପ୍ରହ୍ଲାଦ କହିଛି, ପ୍ରହ୍ଲାଦର ବାପା ହିରଣ୍ୟ କଶ୍ୟପ କହିଛି ଯେ ଇଏ କଣ ଭଗବାନ? ଭଗବାନ ସବୁଆଡେ ଅଛନ୍ତି ନା? ହଁ ଅଛି। ଖୁଣ୍ଟରେ ଅଛନ୍ତି ନା? ଅଛି। ତେଣୁ ଖମ୍ବରୁ ମଧ୍ୟ ବାହାରି ଯାଇଛନ୍ତି, ନରସିଂହ ରୂପ ଧାରଣ କରିଛନ୍ତି। ତେଣୁ କୁହାଯାଉଛି ଯେ ଭକ୍ତର ଭକ୍ତି ପାଖରେ ପ୍ରଭୁ ହାରି ଯାଆନ୍ତି। ତେଣୁ ଯେତେ ପ୍ରକାର ଅହଙ୍କାର ଅଛି ରେ ମଣିଷ, ସବୁ ପ୍ରକାର ଅହଙ୍କାରକୁ ଛାଡ଼ିଦେ, ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ପାଖରେ ପାଇବୁ। ଆଉ ଯଦି ସବୁ ପ୍ରକାର ଅହଙ୍କାର ବି ଟିକିଏ ବି ଅହଙ୍କାର ରଖିବୁ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ପାଖରେ ଥାଇ ମଧ୍ୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦର୍ଶନ କରିପାରିବୁ ନାହିଁ। ସେହି ଅହଙ୍କାରକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମ ତାଳ ଧ୍ୱଜରେ ରଥାରୂଢ଼ ହେଇଯାଇଛନ୍ତି। ଆଜି ସମସ୍ତ ଅହଙ୍କାରକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ ରଥାରୂଢ଼ ହେଇଯାଇଛନ୍ତି। ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି ରଥ ଦାଣ୍ଡରେ ଜାଗା ଜାଗାରେ ଦେବଦାସୀ ନୃତ୍ୟ ମାନେ କରୁଛନ୍ତି, ନୃତ୍ୟାଙ୍ଗନା ମାନେ ନୃତ୍ୟ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଭକ୍ତମାନେ ଆଗରେ କୀର୍ତ୍ତନ ହରିବୋଲ କଂସାଳ ତାଳରେ ଭକ୍ତରେ ଆଗରେ ଭକ୍ତମାନେ ଚାଲୁଛନ୍ତି ଏବଂ ମାଉସୀ ମା ମନ୍ଦିର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭକ୍ତମାନଙ୍କର ଭିଡ଼ ହେଇଯାଇଛି। ପୁରା ରଥ ଦାଣ୍ଡ ଆଜି ଲୋକାରଣ୍ୟ। ତେଣୁ ଧନ୍ୟ ମନୁଷ୍ୟ, ଧନ୍ୟ ଏଇ ପ୍ରଭୁଙ୍କର ଘୋଷଯାତ୍ରା, ଧନ୍ୟ ଲୀଳା ପ୍ରଭୁଙ୍କର। ଏହାରି ଭିତରେ ଏକ ସୂତ୍ର ବନ୍ଧା ହେଇଯାଇଛି, ତାହା ହେଉଛି ଭକ୍ତିର ସୂତ୍ର। ଏହି ଭକ୍ତିର ସୂତ୍ରକୁ ନେଇ ଯେ କହୁଛନ୍ତି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଭଜନକାର ମାନେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଲେଖିଛନ୍ତି, ଯିଏକି ଭୀମ ବହି ମଧ୍ୟ ଲେଖିଲେ ଯେ ମନରେ ହରି ଭଜନ ଛାଡ଼ି ମନରେ ହରି ଭଜନ ଛାଡ଼ି କାହିଁକି ହରି ଭଜନ ଛାଡ଼ିଲୁ? ଯିଏକି ବନ୍ଧୁ ବର୍ଗ ଭାଇ ତ ପାଶରେ ଯାଇ ପିନ୍ଧିଲା ବସନ ନେବେ ଛିଡ଼ାଇ। ତେଣୁ ବନ୍ଧୁବର୍ଗ ମାନେ ଦେବେ ତୋର ପିନ୍ଧିଲା ବସନ ମଧ୍ୟ ନେଇ ଛିଡ଼େଇ ନେଇଯିବେ। କାହିଁକି ନା ଏ ମାୟାର ସଂସାର। ତେଣୁ ହେ ମଣିଷ, ମାୟାର ମୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ହେଲେ ମାୟା ଛାଡ଼। ତେଣୁ ଆଜି ପ୍ରଭୁ ଏଇ ମାୟା ଛାଡ଼ିବା ପାଇଁ, ସିଂହାସନର ମୋହ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଓହ୍ଲାଇ ଆସିଛନ୍ତି ବଡ଼ ଦାଣ୍ଡକୁ। ତେଣୁ ଭକ୍ତମାନଙ୍କର ଭିଡ଼, ଭକ୍ତମାନେ ଦୁଇ ହାତରେ ରଥର ଦଉଡ଼ିକୁ ଭିଡ଼ି ଧରିଛନ୍ତି ଏବଂ ଜୋର ଭାବରେ ମାନେ ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସର ସହିତ ହୋ ଭଗତେ ହୋ ଭଗତେ ହୋ ଭାବରେ ପ୍ରକମ୍ପିତ ହୋଇ ଉଠୁଛି ଇଚ୍ଛାପୁର ବଡ଼ ଦାଣ୍ଡ। ହୋ ଭଗତେ ହୋ ଭଗତେ ହୋ, ଏଇ ନାରରେ ତା ସହିତ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ। ଏଇଭଳି ଭାବରେ ଭିଡ଼ି ନେଇଛନ୍ତି, ଭିଡ଼ି ଯାଉଛନ୍ତି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଆହୁରି ଜୋର ଲଗାନ୍ତୁ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ। ରଥ ଧୀରେ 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 ହଲୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ। ରଥ
ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୀଳା ପ୍ରଭୁ ମଧ୍ୟ କଣ ଲୀଳା କରୁଛନ୍ତି। ରାତି ହେବାକୁ ଯାଉଛି, ସନ୍ଧ୍ୟା ଏବେ ଧୀରେ ଧୀରେ ଘନେଇ ଆସୁଛି, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଆଉ ଆଗକୁ ଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁନାହାନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଭକ୍ତଙ୍କର ପରୀକ୍ଷା କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ବୋଧହୁଏ ରହିଯାଇଛନ୍ତି, କାହାର ଆକୁଳ ନିବେଦନରେ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି ରହିବା ପାଇଁ। ଭକ୍ତମାନେ ଉତ୍ସାହର ସହିତ ଟାଣୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ରଥ ଆଗକୁ ଯିବା ପାଇଁ ରାଜି ହେଉନାହିଁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ସିଦ୍ଧ ବଳଦେବ ଜୀଉ। हरि बोलो, हरि बोलो। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय बलिहार भुज, जय बलिहार भुज। यही प्रकपित भाव में जेते टाणिले जेते भिड़िले रज्जु केवल जेपरी ना होती रज्जु ना होती बासुकी, तेणु बासुकी लांजोड़ हेला भाया केवल रसी खेलुची, किंतु प्रभु हलु ना। प्रभु कहते रुहरे देखा केते अहंकार अच्छी तुमर, केते भाव में मत टाणीदेव, भाविच कि शीघ्र टाणीदेव महामेरु। सहज कथा, मु महामेरु बलिहार भुज मु, तेणु जेते टाणिले रथ आगु जीवाई राजी होना कहीं प्रभु लीला करुचंती। जय जगन्नाथ, जय सिद्ध बलदेव जीउ, जय जगन्नाथ। तेणु भक्तिर पाखे अहंकार स्थान नहीं, तेणु राधानाथ दास सुंदर भाव में भजन रे गाउचंती। धन संपत्ति मोर होइब किस, लोड़ नाही मोर स्वर्गवास। धन संपत्ति मोर होइब किस, लोड़ नाही मोर स्वर्गवास। हाथ पताई मागी खाइबी तोर, मन खुशी रे महाप्रसादन। भजी भजी तो नाम चका नयन, मोर जाऊ जीवन प्रभु दिनी न भजिली तोर सरे ना दिन, मोर सरे ना दिन। तेणु हे प्रभु जगतर नाथ, पछे भिक मागी खाइबी, किंतु तोर नाम जपुथिबी। समस्त प्रकार अहंकार को दूर करने आज भावुक थकी गले, हली गले एवं झुली गले। जे आपण डाकंतु, जे चेष्टा करंतु, टिके जोर लगांतु एवं जय जगन्नाथ, जय सिद्ध बलदेव सहित आगु चलते। जय जगन्नाथ, जय सिद्ध बलदेव जीउ, जय जगन्नाथ, जय सिद्ध बलदेव जीउ, जय जगन्नाथ, जय सिद्ध बलदेव जीउ। रसी छिड़ी गला आज्ञा, रसी छिड़ी गला, रसी छिड़ी गला, रसी छिड़ी गला आज्ञा, रसी छिड़ी जाइछि, किंतु प्रभुंकर रसी छिड़ी जाइछि। प्रभुंकर लीला आज कौन होछि, नुआ काम होइछि, रथ नुआ होइछि, रथ नुआ काम होइछि, तथापि प्रभु कहीं रोष करिसंती, कहीं जाऊनांती। रसी डाण पटे रसी जोर लगे देइछंती, जा फल रसी
छिड़ी जाइछि एवं किछि भक्त माने पड़ी जाइछन्ति मध्य किंतु प्रभुଙ୍କ दयारु कोनोसी अघटन हेई नाही कोनोसी दुर्घटना हेई नाही जा प्रभुଙ୍କର कोन पई इच्छा ये इच्छामय जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू समस्त को अनुरोध करा जाउछि रथर चतुर्पार्श्व टिके दूरे जांतु रथर चतुर्पार्श्व टिके दूरे जांतु जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू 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 आज प्रभुंकर ये परिवार लीला होची जे लीला किछि भक्त माने आहत हो जाइछन्ति बोध हुए तेणु बलदेव सेना भाई माने आम्बुलांस रे तांको नै जाउछन्ति जेहेतु रसीटी छिड़ी गला एवं पड़ी गले एवं जहा फल रे कि राहत है जे एवं आम्बुलांस द्वारा एबे आम्बुलांस द्वारा से माने जाउछन्ति आम्बुलांस द्वारा हाथ को आसु चिकित्सा पई निया जाउछि तेणु आम्बुलांस को रास्ता छाड़ी देइछन्ति माने भक्त माने जाऊ जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू विशेष कि नहीं जने कि दुई जन आहत होइछन्ति तेणु आहत को चिकित्सा पई हमर आसु चिकित्सा पई निया जाइछि मुख्य चिकित्सालय को जाइछि आम्बुलांस द्वारा एबे समस्त प्रशासन द्वारा अनुरोध करा जाउछि जे हमें एठारे बदे मते जा लागुछि एठारे हमें प्रभु को रखिबा आज प्रभु चाहू नांती बोधे आज आ प्रभु चाहू नांती बोधे रथ रे जीवा पई एठारे मो लागुछि आज एठारे रहिबे प्रभु तांकर लीला अपेक्षा करिए बोधे केही आसुचंती कौन सी भक्तर आकुल निवेदन शुणी प्रभु बोधे अपेक्षा करिसंती तेणु दुई दुई थर चेष्टा करी मध्य रथ चक्का टिके भी घुंचिला नाही एवं शेषरे रथर दौड़ी मध्य छिड़ी जाइछि एबे पुणी दौड़ी आनिछंती लगाया पई कौन होछि जा जना पड़ुछि आज पई बोधे एठारे प्रभु रहिबे एवं आसंता काली पुणी रथ यात्रा हेबो आज पई बोध हुए लागुछि हाँ जहाँ जना पड़ुछि आज पई रथ यात्रा एठारे प्रभु एठारे रहिले एवं एबे एठारे प्रभु रहिले रथ आज एवं आसंता काली पई मो आपण को अनुरोध करूछि हमर चैनल को सब्सक्राइब लाइक करबा सहित आसंता काली मध्य प्रभुकर एई घोष यात्रा रे शामिल होंतु एवं आपण को ऊपरे प्रभुकर कृपा एई परि जरी रहू जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू मो एठारे मो बाणी को विराम देउछि मो संजय जय जगन्नाथ जय सिद्ध बलदेवजू Okay.